गोपिका जीवनस्मरणं गोविन्द गोविन्द श्रीहरये नमः। प्रियव्रतस्य प्रियपुत्रभूदात् आप्नीत्रराजा तुतिदोहिनाभिः त्वां दृष्ट्वान् इष्टदमिष्टिमत्ये तवैव दुष्टे कृतयज्ञकर्म। अभिष्टुतस्तत्र मुनीश्वरैस्त्वं राज्ञस्वतुल्यं सुदमत्यमानः स्वयं जनिष्येऽहमिति ब्रुवाणः धीरोधदा पर्हिषि विश्वमूर्ते। न विप्रियायामदमेरुदेव्यां त्वमंशतो भूरुषभाभिधानः अलोकसामान्यगुणप्रभाव प्रभाविदाशेषजनप्रमोदः। त्वयि त्रिलोके हृदि राज्यभारं निधायनापि सह मेरुदेव्या तपोवनं प्राप्य भवन्निषेवी कदः किलानन्दपदं पदं ते। इन्द्रस्त्वदुःकर्षकृतात्तमर्षात् ववर्षनास्मिन्न जनापवर्षे यथा तदा त्वं निजयोगशक्त्या स्ववर्षमेन व्यददासु वर्षम्। जितेन्द्रदत्तां कमणीं जयन्तीम् अधोत्वहन्नात्मरदाशयोऽपि अजीतनस्तत्र सदं तनूजान् येषां शिदीशो भरदोग्रजन्म। न वा भवन् योगिवरा नवान्ये त्वपालयन् भारतवर्षकण्ठान् सैकात्वशीति तव शेबपुत्राः तपो बलाद् भूसुरभूयमीयुः। उक्त्वा सुदेप्योतमुनीन्द्रमत्ये विरक्तिभक्त्यन्वितमुक्तिमार्गं स्वयं कतः पारमहंस्य वृत्तिम् अधा जडोन्मत्तपिशाचर्याम्। परात्मभूतोऽपि परोपदेशं कुर्वन् भवान् सर्वनिरस्यमाणः विकारहीनो विचचार कृत्स्नां महीमहीनात्मरसाभिलीनः। सयुव्रतं को मृगगागचर्यां शिरं चरन्नाभ्यपरं स्वरूपं तवाहृदाङ्गकुटकाचले त्वं तापान् ममापाकुरुवादनाथ। गोपिका जीवनस्मरणं गोविन्द गोविन्द श्रीहरये नमः।